जन कहाँ सब कोई अपना अपना घर में लुकाइल बा तनियो माने निक लागत बाटे। यो भगवान ऐसा बहुत अनन कि लागत कि एकदम जाने लेके चल जी हम। कहाँ रहनी जी कबे से? कहू ना भाभी घर में तो रहनी रहुआ के तो एकदम पते नहीं के चलत के घर में ननदो हमनी के बाड़ी की नहीं के जन कहाँ रहुआ रहत नहीं है घरी। एगो ला खाना ना बा भाभी में एकदम अथुए नहीं के पर फोन हटे काम छी मांगत नहीं जी। कहत नहीं कि खाना उना भूख लाल रहल ह कहनी है ना कि इमली बा भाभी बहुत खाटा खाए के मन कर इमली हाँ ऊ का करब जी गजब हलवा राउर खाए के मन करता पूरा तीता तीता खाए के मन करता। का बात बाटे कोनो नया बात नहीं के ना? ना ना कुछ बात नहीं है वैसे ही अजीब मनवा करता लागता ना ओका ओका टाइप पे। एगो बात कही देखी ननद के ना हर एक बात भौजाई से बता देवे के चाहिए कोनो चीज छिपावे के ना चाहिए बताई कोनो बात हो तो नहीं है ना भाभी जो जी बात रहे तो हम तो सब कहिए दे ना। हाँ वो तो बात बटल ही तो सबके मालूम बा कि हम कुछ बात रखम पेट में तो हम पचबे ना करेला अब तुरंत हम कहिए दिन तो इमली तो नहीं खे कुचिला भूकल बाटे खाइम अचार उचार नहीं खे भाभी ये जीरा और का भइल बा जीती ले ए बुची तबीयत ठीक बा ना जी? चली चली आराम हाँ भाभी नीक हाँ चली चली रो के इमली आम के अचार लिया के देता नी। बाप रे बाप लागत है बिट्टू ये कोनो खेला नहीं ना खेलले जा तनी मम्मी जी के बता दही आ ना हम काहे के बताइब एक दिन खुदे उ जान जीहन अबे हम बताइम तो कहीं कि हमर बेटू ये पछ रंग लगावतड़ी के छ रंग लगावे जाई। ये तो ना कांची कांची टमाटर वा काज ने काहे के तूर लियाइल बनी यहाँ के और सुना तो कहत नहीं ना कि ये तू सब्जिया में डालबू ना तो बड़ा बढ़िया खट निक लागी आ ले आइल बनी मैं बतियावे तूर के है देख ए भाभी हाँ बड़ा ढेर दिन पाइल बनी ये बुची जी और इन्हें आज ही खाम लगता आज हम तो लगते ओ पहला ही जैसे सब घारावा ऊंच खाल रखले बाड़ू जा। अरे का करबे बुची जी अब पिछुआरिया ला बनता ना अब सोचत नहीं कि हो बनवा दही ए भाभी कहनी है ना कि कटहर के अचार नहीं खे खाए के बड़ी मन करता। कटहर के अचार जी? हाँ कटहर के चाहे आम के अमड़ा के नींबू के सब कुछ के हो ना तो अचार दे देना हमारा बहुत खाए के मन करता अब पूरा एकदम फीका फीका मुँह लागता। भाभी कुछ कहत नहीं का ना ये बुची जी कहत नहीं कि अच्छा रुकी लेके आवत नहीं ए बुची जी काहे ऐसन कुल मन करता जी कोनो दूसर बात नया नोचर बात नहीं खे ना देख ला उल्टा काहे सोचत नहीं भाभी कुछ बात नहीं खे ऐसे ही खाए के मन करता तो कह देनी है। अच्छा चली बाहर लेके आवत नहीं दुआरा पर नहीं तो रौरी घर लेके आवत नहीं चली। ठीक बेटा जल्दी लेके आए। हाँ हाँ चली लेके हम आवत नहीं। ये दादा लड़किया कहती है खट्टा खाए के मन करता आओ का तो भी लड़की कोनो बात उत नहीं खे ना कोनो लड़कन कौन से फसल उसल नहीं खे ना कि काज नहीं अभी तो जाइए के उन्हें पता लगी। चलो नेहना खत्म हो गइल बा कल गोबरा काछे वाला के नहीं भाई ये सब तो एथी कर देता है सर तो हनिए जानी के एथी नहीं के रहत खुल कर दे तड़ू हैं कहिए से कहत नहीं कि एगो बनवा दो गोबर काछे वाला तो कुदारी से कछाता गोबर की का हो जी बुची जी हैं काहे उल्टी करत नहीं ठीक बा मन है हैं हाँ भाभी उल्टी टाइप पर आवत है उल्टी टाइप के होता है और का होता खाटा खाए के मन करता और खूब एकदम तीता तीता खाए के मन करता और पूरा मुँह एकदम फीका हो गई बाटे। आ कुछ खा दे तो पचतो नहीं के ना पचतो नहीं के। बाप रे बाप जाइए आराम करी
कहीं दवाई मंगा देता नहीं। ठीक जाई। बूढ़ी से कहत रही कि काच कुंवर घर में लईकी इतना दिन ना रखे के चाही। ला मुँह करखा पोत देलस ना मुंह में करीखा। अब लेके घुमा करीखा मुंह उहे लेके गांव समाज में। बाप रे बाप उल्टी होता का होता कौन ई का जाना था कि कौन से मुंह मरवा के लेके क्या करतिया। आय बतावा हो। आ बूढ़ी सुनिए ना तो उनका जमीन पैर तले जमीने खिसक जाई। तब वो साने में रहियन कि ना हमर बेटी गंगा नहाइली है, हमर गंगा बेटी धोइली है, हमर बेटी गंगा नियन पवित्र रही है। कुकर अंतड़ी की कगो नली के पानी ओकरा में गिरता। आई होता दाऊ का कहिए मम्मी जी का हो गइल हमनी के कहीं के ना भइनी जा कहीं के ना भइनी जा कहीं के ना भइलू ना कहाँ गइल रहलू कि कहीं के ना भइलू बे जाए के बात बा। हाँ। कहीं हमनी के मुंह देखावे लायक नहीं कि जो का हो गइल हो का हो गइल। अब हम का कही रहुआ से कह तू हमरा लाज लागता। बताई उनका होइल बा? करत लाज बताई ना तो लागो ना। उनका करत लाज ना लागो लेकिन हमरा कहत लाज ई लागता। का कहतड़ी हो करत लाज ना लागो ए मम्मी जी देखी ना बुची के हमरा कुछ ऊंच नीच बुझाता। ये दादा ये का कह दी हो तड़ू हाँ ए मम्मी जी जानते नहीं उल्टी करत अड़ी उनकर कपार दुखाता। मतलब हम काम कहीं उनका खटाई खाए के मन करता है। मम्मी जी देखी ना कुछ हम सरिया घर में रही ना तो लुका के उल्टी करत रही। कहते खाना नहीं खे पचत हमारा से वो सोच ली। अरे तो उल्टी कोई किस्म के होला उल्टी करत रहली हो तुम्हारो दोसरे बात रहेला का होलो उल्टी करत रहली हो कई किस्म के बात बा कई किस्म के तो कुछ हो खेला। तो हम अब एगो बात बताई कि पेट एक ही आदमी के उल्टी हो हाला करतड़ी का पेट लगाओ तनी जी कुछु ना कुछ ना कह का तहर कहा नाम बा का नाम ये बा कि उनका खटाई खाए के मन करता पूरा देह घूमता। उनका कुछ ना कुछ जरूर बात बा जाके चेकअप करवाई उनको ठीक बा। तो बुखार धइले हो यो से देह का पता अरे कहाँ पता नहीं के जी खटाई खाए के मन करता उ कहनी ली ले जाके चेक करवाई का जन कुछ गलती हो कि नहीं ना कइले देखी मरमराइल रहतड़ी। मम्मी का रे कबेल हुआ के कह तरीका उल्टी करत रहले ह अरे बहुत हमरा कपड़ा घूमता है। का हो गइल बा तोरा कपड़ा में घूमता कुछ नहीं के और मालूम चलत मम्मी पता ना का हो कुछ मालूम नहीं चलत दर्द बा का ओ ये देखी देखी हम कहत नहीं ना कहत या कि उल्टी होता घर के बात बाटे आदमी का कहत के करा से कहत लाज और यही तरह लागत हटे छोटो को काजी देली ये छोटो को हम का कोई हमरा तो लाज लगता बहरी जाए में। का बोल बतिया बताई ना खुल के। सुनो ना देखो ना हम सरिया घरवा में ना हाँ। एतिया का छत रही गोबरा ना हाँ बुची जी लुका के उल्टी करत रहे। ये दीदी हम तो डरने ना कहत रही लेकिन बाते पर बात कहा जाला रवा कहनी तब कहनी ना तो हम यही तरह अपना छरंग खातिर डेरात रहनी। अरे यहाँ के हमारे से बिटुइया कहत ले भौजी जीभिया मिचिला ताटे हमारे इमली खाए के मन करता तो हमरा खटाई खाए के मन करता। हाँ तोड़ी हमर दहिया पूरा घूमता मौजी अजीब अजीब डिजाइन करते रही ये दादा होता ना तो हम कहनी कितना तो हमारे लइका होके करे तब आता ना हम खैले पियले रही आता ना मन करते रहे उनकर जरूर कुछ ना कुछ बात बा। ये मम्मी जी से कह बुआ में पुआ पकावती है बिटू ये ठीक है हमने के समझते हैं कि लइका बड़ी लइके में एगो लइका हो जी ठीक है। सुनो ना मम्मी जी से कहत नहीं बूढ़ी के अरे उ का बॉयल सोझा बुको बॉयल उनकर का बुद्धि बाटे अबे बेटी भागी तुमकर कोनो फर्क पड़े वाला बाटे इज्जत जाई हमनी के ना। अच्छा उनकर भैया डटी हम बोले हमनी के ना और बाप रे बाप जान ले ली अगर कोनो बात हो जाई तो कहीं जाके घर में रह के तहनी के का कर दो सन। हम का कोई हम कहत नहीं कि चली जी चेकअप करवा लेवे के ये दीदी हमार तो धक धक जीव करता हम वैसे चुपचाप दूरे दूरे रहता नहीं हम वैसे कोई से मतलब नहीं रखता अब रहुआ कहनी तब जाके बोल रही बताओ दूरे रहला से काम चल जाई है। अच्छा रंगवा तो हमनिए पे ना कोई न्यू से करबो तो अच्छा रंगवा हमनिए पे ना ई तो बतिए सही कहता नहीं लेकिन का कहीं जी अपन हम ना सोचल सपन में कि ऐसे करी हां ये छोट के चले के चेक करवावे के उ कहा के देखी तो खेल चतन बाप रे बाप अभी टोला महल्ला अभी घर जनला से बाद टोला महल्ला जानी एक बाद पूरा गांव जानी तो गांव में हमनी के इज्जत का रह जी कोनो इज्जत रह जाई। अब हम लोग कहे फोन जात देरी लगी पता ना आज काहे तो ऐसा दिनवा करत ये छोट कोई बात कही। हां दीदी बोली देखो ना का हम कही अपन लागत ना कि पूनम के न दोसर देहबा
कुंवारे का कहतन पगला गल बिनका दीदी अरे हाँ वो उल्टी करत तड़ी खटाई खाए के मन करता उनकर देह घूमता मन मिचलाता सब कुछ होता तू ना दीदी अब रौरे बताई मन तन ठीक हो दूसर दे तबीयत तो खराब होला तो मन ना करला मनवास कतिया अरे ना रे तोर लइका बोल तू नहीं की जानत तोकर लइका बोल उ नहीं की जानत तो लइका कैसे हो जे बियाह भबे न कल तो लइका रौरो गजी बात करी ना मुक रखी रे नानी मुक रखी बा हम ना ही पूनम के बारे में बोल सकी ना वो हमरा साथे रहल रही तो जानते ही ना बेटी हुआ कैसन हड़ी कैसन ना हड़ी अरे घरवा में का बोलत हो? अरे वो चीज ऐसा कोनो बात नहीं के रौरा का फालतू सोचत रही ना अब का उल्टा शब्द हमरा में समझत रुझे हमरा लइका होखे के बा बताओ ना। अरे तो के रौरा इतना है ये बता चलो चेक करा वाला जा हम थोड़े ना पीछे हटत नहीं। ठीक कहते बुच्ची जी तब ये तो बुखार लागल रहे तो सब एक हाली सोचली कि एक हाली दवाइया खा लेना तो ठीक हो जाई। अब का हम उल्टी करत नहीं तो हमरा एती हो गइल लइका होखे के बा इहे बात समझावत दीदी की तो हनी लइका गिरवा गिरवा काले बुना तब कहत रुजा हमरा पर शक करत रुजा। अरे एम्बुलेंस बुलावा चल लिया चला जा। चुप रही इतना हिते का मुंह बढ़िया बात बाबा काहे बात ना थी जाके गांव में कितना फैला दली जा सब कि ओकर लइका होखे के लइका होखे के बा बचाओ तरवा के तो का चाहता नहीं हां हां बाप रे बाप खाना नहीं खेता हनी के पहुंचते का हम उल्टा कर देनी हां तबीयत हमर सही ना रहल तब ना दीदी काई बैठ के बुझाते नहीं कि हमरा की कौन बात कहत ऐसन कौन ऐसन मर्दों के नहीं से सुने देते आई एगो पूछत नहीं पतरकी से कि का बात बारे ते इहो नहीं के बतावत के जनब का जी है जे बैठल में रौरा अरे ये बताओ सुन कौन ऐसन तोनी के राज बुआ के हमरा से नहीं कुशन बतावत रे राज के बात करते तो सुनी हम बता हां रौरा घर अरे का कही सबके माथा पगला गल बा रौरा घर के तो तोर ठीक ठाक बानू हम एकदम स्वस्थ बानी ओही ठीक दिन बा एक ईटा देला रही तोरा माथा पे के कहले कि ठीक ठाक हो जी ठीक बानू बस मजाक मत अरे ना कर बोल। सीरियस में बताई अपने घर के इज्जत आई अपने घर के बदनाम कर लेबै जा इज्जत के नीलाम करते जा त कैसे त कहत है जे पुन्नी के लइका होके के बाद दोसर दे बा भारी दिमाग बा आई हो दती अधकल गरी छलकत जाए आधा आदमी पढ़ रहलनु आधा ना पढ़ रहलनु तो सही होला आ चुप रही ऊपर जा नीचे करलन। ढेर गीत गा लेनी जा कौची मर- ठीक बा तारा तो मतलब कोई- वैसन उनकर लू रे बना आदमी कहला हा कौन कुंवर लड़की के जीव में चलाला त उल्टी हो पूछे क्यों चाहिए ओकरा से कि कहत चले हमर से कहे के चाहिए नु का करे के चाहिए उनकर चला अपना आदमी कहला काल जी चलो ओकर हो गिरे ये दीदी ठीक बार मानता नहीं ठीक बार रौरा मन में शक बात है जौन भी बा तो घर के इज्जत अपने से नीलाम करम के राम कहे इज्जत ना बारी जाई। बारी हम कुछ जाके कहनी नहीं के राम इज्जत के ना जाई फुसुर फुसुर है जो बतियावा माई बतियावा त भौजाई भी अरे बतियावा कहे आजकल करे लड़की के बतियावा जानते हैं कि चटोर होली सन कब गोलगप्पा खा लिए सन कब इमली चाट लिए सन त का उनके भारिए दे हम हर एक देखो हर एक बात नकारात्मक के ना होला वैसन बात नहीं के तारे के गलती नहीं है पर मगर सोचे समझे के चाहिए त तू हिंका से कहता हूं हुनका से कहता हूं हिंका हम अपने घर में सब से अच्छा कहता अपने हूं माने समझी राम अगर बेटी ऐसन करित तो रौला कैसन दिल पर लागी भगवान मत करस कि हमर बेटिया हाँ, कैसन तो हो सही बजा समझे के वैसे होए। समझी वो केहू के बेटी हड़ी जैसे इज्जत उछालत चलत हनी देखो हम इज्जत ना उछलनी ठीक बा ना ढेर एती मत बोल अरे जाए दसरे रसरी लंबा हो जी खींचत खींचत हम घर में देखत अगर नहीं बेटी गलत हो जाए को के काट के ना फेंक दे हमें घरे जा दे जा भैया हर कहा गइल हम ना कहम आज के बाद केहू के बारे में ना बोलब इतना का कपार चाटे के बा अच्छा रौरे बताइए अगर घर में बेटी खराब निकल जी तो ओकरा काट के फेंक दे ओकरा के भट एकदम कहीं बियाह कर दे दिमाग सही उजर को तक के चटे जाई ओ ई हो जाए तो गजी चुपचाप पड़ी रहो। ना दीदी छोड़ दे अब तुम जन कुछ पूछिए अथी करिए हाँ सुन ले एगो कोनो बात अगर कोनो बात होई ऐसा ना तो पहले पूछ लेनी एक हाली केहू के मारल ना जाला पहले पूछ ले जा का गलती बा का नहीं के घर में भुनुर भुनुर करत ऐसा ठीक बा जी नहीं तरे रौरा तो जानते बनी हम केहू से मतलब ना रखी ना वो कहे लागल नहीं तो सुने के पड़ गले ठीक बा जा तोरा अच्छा पता एक दिन मार के हो जा तनी बुच्ची जी के देख ली कहाँ बाड़ी बताओ अपने में गोबर लबर कइले रहीसन बतावत ना रहीसन नमस्कार प्रणाम एगो पारिवारिक वीडियो रहला वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करब शेयर करब कमेंट करब और अपन चैनल बा जे सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब जरूर करिए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिला जाए यही सब और हाँ ऐसे सामाजिक पारिवारिक कॉमेडी वीडियो देखा बच्चा के रखी टाइम